माल तो सिरा गे, 2 घंटा हो गे लाय लगे हे, आते होही। ओ दे आ गे। दे तो दू ठन। ए संतराम। अरे आवत तो हंव, ते काबर चिल्लात हस? एक ठन ला लेबे। ए ले, दे पैसा। एखर ला काली देतेंव गा। मने दनी पर, पहिलीच के तोर 3000 रुपया बांचे, अभी नहीं दे, अउ फेर उधारी लेगा का था? दे ला, जा पैसा धर के आबे। दे दे भाई, दे दे गा, महतारी वंदन आहे तोला दे दूँ। हरदम के तोर इही आदत हे, नहीं हे, चल जा एमे ले। हाथ माया दारू लूट ले संतराम, तोला त मैं बताहूँ। साहब, हमर गांव के संतराम दारू बेचथे। दे तीन ठा संतराम। का बात हे, एक ठक के लेवइया, तीन ठक लेवत हस? पहुना हे ना घर में, तेकर सेती ताय। ले ठीक हे, लावत हंव। तीन ठक लेवत हस निपोर, 500 के चिल्हर नहीं हे। ले न रखे रही, रोजे त आवत हंव, बन जाही। वो बर पेड़ में दुकान हे, ओखरे बगल में सीमेंट वाले चद्दर लगे हे, वही घर हरय। संतराम, ए संतराम, हवच गा? हाँ, आवत हंव। डेढ़ डेढ़ ठन हो जाही। हाँ, तीन ठन ले लेथन। दे तीन ठन पौवा। मन तो नवा आदमी लगथे रे ददा। मैं कहाँ पौवा बेचथंव गा? कोन कहि दिस तुमन ला? दे दे नहीं यार, बहुत दूरिहा ले आए हन। नहीं बेचंव गा, मैं बेचबेच नहीं करंव, तोला कहाँ लांव? ए ले पैसा दे, दू ठन पौवा, हाथ ले लूटे रहे निपोर। कहाँ पौवा हे निपोर? काबर झूठ बोलथस यार, रोज तोरे में ले ले के पियथंव, ले जा ला। सारा अच्छा बेरा में फंसा दिस रे। मैं का जानंव, इमन पुलिस वाले। साले, नहीं बेचंव कहत रे, हवलदार। चल बे साले, दारू बेचथस। ए दादा, एक कनक रुक तो साहब। हट बे।